श्री गुरुभ्यो नमः श्री वीर व्यंकटेश्वर विजयते मंगळूर पेंटेतो अनुग्रह केलेले चातुर्मास व्रत चलता आसा। या संदर्भेरी 5 दिसाक एक हवन जेवचे आसा। भागवत सप्ताहाचे अंतिम दिसू हाई दनपारा हवन कार्यक्रम आणि पूर्णाहुती हाई दनपार जेवचे आसा। ह्या कार्यक्रमाक सर्व जणांनो भाग घेवन हे व्हड हवनाचे आविर्भाग घेवका म्हणून पुरा जणांना विनंती करता आसा। तशीच पाय सांजे श्रीकृष्ण रुक्मिणी सत्यभामा कल्याणोत्सव कार्यक्रम हांगा चलचे आसा। सांजे 5 गंटलागी पुरा जणांनी उपस्थित आसोका। हांगा देखून आमी मठा देखून देवस्थानाला वचून राजांगणा भितरी ह्या कल्याणोत्सव कार्यक्रम चलचे आसा। पुराय जणांनी ह्या भाईचे दनपारचे हवनाकय रात्रीचे कल्याणोत्सव कार्यक्रमाकय उपस्थित आसून गुरुवर्यालय आणि देवालय अनुग्रहाक पात्र जावका म्हणून तुमगेले नम्र जावन विनंती करता।